गेई उम्र ते वक्त फिर नेईं मुड़दे, गे समें ते भाग ना औंदे निं। गेई लैह्र समुंदरों, तीर छुट्टा, गे मजे ते समें ना औंदे निं। गेई गल्ल जबान थी नेईं मुड़दी, गेई गल्ल जबान थी नेईं मुड़दी, गे रूह कलबूत ना औंदे निं। गेई जान जहान थी छड्ड जुस्सा, केई होर स्याने फरमांदे निं। 12 बरस दी उम्र दे बिच लड़का पेआ इस्त्री गोद खड़ावना ई। 20 बरस दी पोतरा वेख लैसी, दादी ओसने नाम धरावना ई। 30 बरस नू पुग म्याद जासी, ऐसा आयु दा घट हो जावना ई। नमस्कार, जिन्ने बी साढ़े चैनल दे दर्शक दिक्खा दे, सारें गी साढ़ी तरफा दा राम राम। ते तुसें दस्सचै, अज्ज इक बारी फिर अस थुआढ़ी मलाटी जेह्ड़ी मेला राम पादा जी हुंदे कन्नै करवाने गी लगे आं अज्ज थुआढ़ी मलाटी। ते उं'दी उम्र जेह्ड़ी तुसेंगी लगभग इक साल पैह्लें असें उं'दी इक वीडियो पाई ही ते बहुत ज़्यादा प्यार तुसें सारें गै दित्ता। ते अज्ज ओह् 93 ब'रें दे होई गे न। आओ, अज्ज उं'दे कन्नै फिर थुआढ़ी मलाटी करवाने आं ते केह् तुसेंगी अज्ज ओह् सनान लगे न, उ'नेंगी गै पुच्छगे। अयोध्या दे बिच जन्म लै के, अयोध्या दे बिच जन्म लै के सभना राक्षकां दा मान तोड़ेआ ई। विश्वामित्र दा जग संपूर्ण करके राजे जनक दे धनुष नू तोड़ेआ ई। खेतरी नाम सुन के परशुराम दौड़े, खिच्च कला पिछां नू मोड़ेआ ई। ओ बुरी कीती ऐ रानिये ककेइये तूं, जेह्ड़ा राम बनवास नू तोड़ेआ ई। वन बिच जा, सुग्रीव नाल कर मित्तरी, जा के बाली नू मारेआ ई। हनुमान सहित समुंदर नू पुल बन के लंका बिच जा के रावण नू संघारेआ ई। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। ते अज्ज ठंड बी काफी ज्यादा ऐ, तुस प्याज ला दे ओ जी। किन्ना चिर होर टाइम लग्गी जाना प्याज लांदे? दिक्खो ना, गल्ल एह् ऐ कि में इत्थै कोई 11 बजे आया हा। ते एल्ले धोड़ी लग्गे दा, एह् गंढे साले लाई लाइयै संभा निं करदे। ते हून जेह्ड़ी पनीरी बची दी ऐ, इसी परमात्मा ने चाहेआ, इंशाअल्लाह, ओह् कल लानी ऐ। कल लानी ऐ। कल लानी ऐ, अज्ज निं। ते इक चीज दा अस पुच्छना चाहगे कि इन्नी ठंड बिच ते उम्र बी थुआढ़ी काफी अच्छी ऐ, ते इन्ना कम्म दा शौक की ऐ तुसें? केह् वजह ऐ? शौक मी हर कम्म दा, लुहारें दे कम्मै दा, दर्जियें दा ते करना गै करना। और कम्म में कोई बी कम्म ऐ, ओह् लुहार इक लाए दा हा घर, भित्त बना दा हा, ते ओह् जिसलै अगड़ा लगा जान, में रेडा, अजें केह्, में भित्त खड़ेरो। में भित्त जित्थै खड़ेरो, उत्थै होना चाहिदा। तेरा भित्त खड़ेरो कुतै, जंदा कुतै, में एह् निं गल्ल बना दी। इक आदमी चंगा भला होंदा, चंगा भला जा दा। ते एह् मी बी तज्जब लगदा इस गल्ला दा। ते ओह् घड़ी सारी आखदे ओह् मरी गेआ। ओह् कोई बमारी ऐ ऐसी? जी, जी। ओह् कोई बमारी ऐ? एह् बमारी पता केह् ऐ? सारी जिसी टैंशन आखदे न ना, मी परमात्मा ने ओह् खाना निं पाए दा। ना, बिल्कुल नेईं। टैंशन इक बमारी ऐ, टैंशन गै मारा दी लोकें गी। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल जी। पैसा, पैसा, ओह् गंढ रेही जंदी बज्झी दी ते आपूं गंढ जंदी उठी दरेआ पर। पैसे दा मगर निं पवो, पैसा तुं'दे कोल आपूं औना ऐ, ओह् आपूं आवा दा। की के जो तुसें लिखे दा उ'ऐ थ्होना, बाकी निं थ्होना। इस गल्ला पर यकीन रक्खो और मेह्नत करो। जिंदगी च इक गल्ल चेता रक्खो। जी, जी, जी। में दर्जियें दे कम्मै दा बगैरा झूठ निं बोले दा अज्ज तक कदें बी। ना, भाखा कन्नै झूठ केह् होंदा? बिल्कुल जी। सच्च बोलो। तुस किन्ना जुर्म करी बैठे दे ओ, मगर सच्च बोलगे ओ ते इक्कै बारी खलासी होई जानी। झूठ बोलदे रौह्गे, ओह् फप्पा फसी जाना तुसें। ओह् ना ओह् सच्च बनना, ना गल्ल बननी। झूठ निं बोलना कदें बी। ते तुस पूरन जी हुंदा किस्सा बड़े बारी सनांदे ओ ते अस आखगे कि कोई दो लाइनां ओह्दियां बी जरूर सनाओ अज्ज असेंगी। जी, जी। जे पूरन जदूं जम्मेआ ना, ते राजे गी खबर होई कि पूरन जम्मे दा। जी, जी। पंतें दिक्खेआ, उ'नें आखेआ राजे गी, "12 ब'रे ना राजे दा मूंह् लग्गी।" पंतां आख के, पंतां खोल के सुना दित्ता उ'न्नू कि 12 ब'रे निं लग्गना। ओह् भोरे दे जदूं निकलेआ शेर जवान, रानी लूना जेह्ड़ी ही ना, उ'न्नै ब्याही दी ही। हून नौजवान कुड़ी ते बुड्ढे ने ब्याही दी होऐ, ते जिस बेल्लै ओह् गेंद खेढा दे हे, गेंद ओह्दे पेआ जाइयै। ओह् लूना ने पकड़ी लेआ। जागत लगे आखन, "तेरी चाची ऐ, तूं गै जा।" जेल्लै ओह् चाची कोल पुज्जा ते चाची ने दिक्खेआ जेल्लै, ओह्दे होश उड्डी गे। एह् नेहा खूबसूरत, एड्डा जुआन, उन्नै दिक्खे दा नेहा। उन्नै आखेआ, "चाची, गेंद दे।" उन्नै आखेआ, "मेरे कोल बौह्, प्यार दियां दो गल्लां करचै।" उन्नै गलमें गी हत्थ पाई लेआ ओह्दे गी। गलमें गी हत्थ पाया, ओह् निं देऐ। पूरन आखेआ, "पाए के समां पुत्तर, मेरे जे ना होनगे माइयां दे। भगवा पैह्न के साध घृस्थ करसन, चसके पैनगे दुद्ध मलाइयां दे। वेच खानगे अपनी कन्या नूं, केई खानगे माल जुआइयां दे। जती सती ना वैद हकीम रैह्सन, उड्ड जानगे असर दुआइयां दे। कालीदास नारायण अवतार लैसी, वेले औनगे फेर भलाइयां दे।" पूरन ने इक शेर कन्नै गै होर टकाया। उ'नें आखेआ, "चाची, दे गेंद।" उ'नें आखेआ, "में निं दे, एह् गल्ल बना दी ऐ, तूं मेरे कोल खट्टा पर बौह् जरा पर।" उ'नें आखेआ, "तूं मेरी मां ऐ, तेरे कोल में खट्टा पर बैठे शैल लब्भना, पड़का रेडी मिगी गेंद।" उ'नें नेईं दित्ता। पूरन आखेआ, "धर्म सब नश्ट होसन, कलयुग अपना आप बखावना ई। ओह् जेह्ड़े समें नूं तूं रेही उड़ीक लूना, ओह् बी समां ज्हान ते आवना ई। सावन मैंगले जलां थी रैह्त होसन।" सावन मैंगले, कस्सियां, कसोलियां, एह् तलाऽ, इ'नेंगी आखदे सावन मैंगले। "सावन मैंगले जलां थी रैह्त होसन, गाइयां रज्ज के घास ना खावना ई। बहुता रहेगा काल, सुखाल थोड़ा, लोकां अन्न तूं जी तरसावना ई।" दिक्खी लै, थैले लेदे दौड़ा दे, आखा दे, "आटा आया निं अजें।" "लोकां अन्न तूं जी तरसावना ई, जेह्ड़े समें नूं तूं रेही उड़ीक लूना, ओह् बी समां ज्हान ते आवना ई। 12 बरस दी उम्र दे बिच लड़का पेआ इस्त्री गोद खड़ावना ई। 20 बरस दी पोतरा वेख लैसी, दादी उसने नाम धरावना ई। 30 बरस नूं पुग म्याद जासी, ऐसा आयु दा घट हो जावना ई।" बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। पूरन गेआ रानी घर सुंदरां दे, उच्ची बोल अलख जगा दित्ती। नाद पूरेआ शंख दी धुनी कड्ढी, खबर अपनी अगां पचा दित्ती। रानी घत्तेआ खैर जा हत्थ गोली, पूरन पिच्छेआ पिछां परता दित्ती। दिल कंब गेआ रानी सुंदरां दा, जोगी जांदियां कला वगा दित्ती। देना खैर ते उठ के आप दे हां, गुस्से नाल एह् गल्ल सुना दित्ती। कालीदास फकीर तूं केहा पर्दा, दूई जनानी दिलों गवा दित्ती। रानी सुनदियां गल्ल अचरज होई, भीख पान दा दिलों ख्याल आंदा। हीरे लाल जवार ते चुन्नियां दा भर मोतियां अंदरों थाल आंदा। मत्था टेक फकीर दे पैर चुम्मे, पाई भिछेआ फेर सोआल आंदा। इस नगर सतसंग दी करो बरखा, चरण जे करां दीन दयाल आंदा। जेह्ड़ी गल्ल चरोखनी भालदी सां, रब्ब तुसां नूं भाल के भाल आंदा। कालीदास की जावना नाल साडे, आन लग्गेआं कुछ नेईं नाल आंदा। जिस बेल्लै उसी एह् गल्ल आखदी ऐ ते रानी सुंदरा जोड़ के हत्थ पुच्छे, "मैनू दस हां पता नशान जोगी, की जात ते कौन है जन्म तेरा, कौन देश ते कौन मकान जोगी। सर्व इंद्रिय जीत अतीत होयों, कीता किसने ब्रह्म ज्ञान जोगी, किदी करें उपासना दिने रातीं, किदी मूर्ति धरें ध्यान जोगी। भागां नाल महात्मा देन दर्शन, लख बार सदकड़े जां जोगी। चलो रंग महल ते चल बैठो, तूंबा गोदड़ी रख समान जोगी। खिदमतगार हां तुसां दे जोड़ियां दी, जेकर जोड़िया जोड़ भगवान जोगी। कालीदास मन इच्छिया करो भोजन, जिवें गुजरदी करो गुजरान जोगी।" उन्नै दिलै च सोचेआ, "इत्थै बी फसी जानी ऐ, उ'ऐ स्यापा बनेआ जनानी आह्ला, उत्थै हत्थ पैर कपोए हे, इत्थै खबरै केह् होंदा।" उन्नै आखेआ, "घत्त भिछेआ रानिये अगां टुरिये, चंगा अटकना मूल फकीर दा नेईं। जल बगदा रगदा साफ रैंह्दा, चंगा अटकना मूल ना नीर दा नेईं। दुश्मन नाल मकाबला जंग होए, चंगा अटकना मूल शमशीर दा नेईं। चंगा नेईं सखाब तों हत्थ अटके, मूंहों सुखन नशानियों तीर दा नेईं। टिल्ला देस हटादड़ा गुरु गोरख, झंडा उतरेआ ज़ाहिर पीर दा नी। ओह् फसे तुसाडड़े दाम अंदर, जेह्ड़ा कैद है जुल्फ जंजीर दा नी। कारण पेट दे लोड़ मधूकड़ी दी ऐ, ते लक्क नू वास्ता लीर दा नी। धूनी वास्ते जेकरा लोड़ होवे, मुंढ मंगिए जंड करीर दा नी।" बैरी दा मुंढ, "मुंढ मंगिए जंड करीर दा नी।" आखदा, "प्रीतम अखियां दे विच बसदा ऐ, दिल ते अक्स ऐ जिदी तस्वीर दा नी। कालीदास भगवान दा भजन करिए, कोई पता नहीं इस शरीर दा नी।" रस भोगने होन संसार दे नी, ते घरूं अपनी नार त्यागिए ना। रस भोगने होन संसार दे नी, घरूं अपनी नार त्यागिए ना। सौना भला है अस्तुति निंदेआ तों, बिना बंदगी रात नूं जागिए। ते जिन्ने बी दर्शक तुसें साढ़े चैनल दे राहें दिक्खा दे, केह् सनेहा रौह्ग तुं'दा सारें लेई? केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस अज्ज दी युवा पीढ़ी गी? सारें कोला बधिया सलाह एह् ऐ कि अगर जिंदगी कट्टनी ऐ ते इक ते एह् ऐ कि रुट्टी जेह्ड़ी ऐ ना, इसी दोऐ टैम घटाओ। अगर चार फुलके खंदे ओ ते त्रै खाओ। इक ते तुं'दी जेह्ड़ी ऐ, एह् लम्मी उम्र होग, बमार निं होगे ओ। जे खाता गै पूरा भरे दा होऐ ते फ्ही ओह् मशीन कुत्थै चलनी? मशीन चलने आस्तै जगह रक्खो। और जिंदगी च सच्च बोलो। जी, जी। सच्च बोलगे ओ ते नंद लैगे ओ। कोई भैड़ा कम्म ते करो गै निं। ओह् कम्म निं करो जेह्दे नै तुसें रातीं नींद निं पवै, ओह् आई जंदा खबरै लेई जंदा पकड़ियै। ओह् कम्म बिल्कुल निं करो। मेरे आंगर लग्गे र'वो, कम्म करो, नंद लैओ। अक्खीं अपनियां जेह्ड़ियां न, इ'नेंगी दुरुस्त रक्खो। अक्खीं भैड़ियां निं रक्खो। अक्खीं भैड़ियां कीतियां निं ते जिंद निकली निं। जेह्ड़ा ओह्दी मस्ती च मस्त रैंह्दा, मेरे दोस्तो, ओह्नू नशा शराब दा की? जेह्ड़ा ताज तख्त छड्ड फकीर होया, उस फकीर नू लालां दे हार नाल की? जिस नारी दा पति परदेस होवे, उस नारी नू हार शंगार नाल की? मोए होए नू जिमें जलाओ मर्जी, मुर्दा लाश नू संदल दे हार नाल की? बहुत बढ़िया जी। ते अज्ज असें फिर इं'दे कन्नै इक बारी मलाटी करवाई ऐ ते तुसें इं'दा सनेहा बी सुनी लेआ, केह् सनेहा इं'दा सारें लेई। ते सारें गी साढ़ी बी इ'यै कि जेह्ड़ी इ'नें कोई तुसें सिक्ख मत दित्ती ऐ, उसी जरूर ओह्दे उप्पर अमल करेओ। ते सारे हसदे र'वो, बसदे र'वो। होर अपडेट लेई साढ़े चैनल कन्नै जुड़े र'वो। जै डुग्गर ते जै डोगरा।